छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह ट्रांसजेंडर मन ल दिहिस बड़का सौगात। प्रदेश के ट्रांसजेंडर परीक्षार्थी नियमित स्वाध्यायी ल 10वीं 12वीं बोर्ड के नइ देना पड़य परीक्षा शुल्क। राज्य के 12 समुदाय मन ल आदिवासी घोषित करे जाय के केंद्र के निर्णय के बाद भाजपा कांग्रेस के बीच अब श्रेय लेहे के मचिस होड़। पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह एला अपन कोशिश के बताइस परिणाम। त सीएम भूपेश कहिस, कांग्रेस सरकार के लगातार कोशिश के हे नतीजा। विधानसभा नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल बिलासपुर म कांग्रेस ऊपर हमला बोलत प्रदेश प्रभारी पीएल पुनिया के दौरा ऊपर कसिस तंज। कहिस, छत्तीसगढ़ म 3.75 साल से घूमत हे पुनिया, लेकिन कांग्रेस के होवत हे दुर्गति। पुनिया पहिली अपन घर करय ठीक। छत्तीसगढ़ के 12 जाति समुदाय ल अनुसूचित जनजाति के सूची म शामिल करे जाय म छिड़े सियासत के बीच पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह के पीएम मोदी ल लिखे गए चिट्ठी ऊपर उठिस सवाल। कांग्रेस कहिस, बीजेपी बर आदिवासी सिर्फ वोट बैंक। कोरबा दीपका थाना क्षेत्र के ग्राम मांगामार म एक महिला ह बीते रात अपन दू मासूम लइकन संग कुआं म कूद के दिहिस जान। बिहनिया तीनों के शव देख ग्रामीण मन पुलिस ल दिहिन सूचना। परिजन के मुताबिक, महिला के मानसिक स्थिति पाछू कुछ दिन ले नइ रहिस ठीक। कबीरधाम के सुदूर नक्सल प्रभावित गांव दलदली म घर के बाड़ी म खेलत 2.5 बछर नोनी के मधुमक्खी के काटे ले होइस मौत। साथ ही सात अन्य लोगन होइन घायल। घायल मन ल इलाज बर स्वास्थ्य केंद्र म कराए गइस भर्ती। मुंगेली सरगांव कना नेशनल हाईवे म होइस दर्दनाक हादसा। लोहा से भरे खड़े ट्रक ल कोयला से भरे ट्रक ह मारिस टक्कर। कोयला के ट्रक म लगिस आगी। हादसा म कोयला ट्रक के ड्राइवर के जिंदा जल के होइस मौत। कोरबा कटघोरा वन मंडल म गुरुवार संझा सड़क पार करत पुल के गड्ढा म फंसिस एक नन्हा हाथी। बचाए बर हाथी के दल होइस जमा, जेकर कारण नेशनल हाईवे 3 घंटा रहिस जाम। वन विभाग के टीम नन्हा हाथी के करिस सफल रेस्क्यू। धमतरी मगरलोड विकासखंड के मेघा से मोहदी मार्ग म पुल के नीचे मिलिस खून से लथपथ लाश। मृतक हीराधर साहू करेली छोटी गांव के हे रहइया, जेन नगरी छिपली कॉलेज म अतिथि सहायक प्राध्यापक के रूप म रहिस पदस्थ। हत्या के आशंका ले परिजन जांच के करिस मांग। भरत देवांगन विद्यालय खरोरा म डॉक्टर एम विश्वेश्वरैया के जयंती म मनाए गइस अभियंता दिवस। ये मौका म परिचर्चा के करे गइस आयोजन। व्याख्याता पी देवांगन के संगे संग छात्र मन रखिन अपन अपन विचार। ये दौरान प्राचार्य, उप प्राचार्य, व्याख्याता अउ सब्बो स्टाफ रहिन उपस्थित। दंतेवाड़ा म रसोईया संघ के हड़ताल म पहुंचे एक महिला के ट्रेन की चपेट म आए ले होइस मौत। लकड़ी लेहे गए आवरा भाठा रेलवे ब्रिज पार करत बेरा होइस हादसा। कई टुकड़ा म बटिस महिला के शरीर। कोरबा के अजगर बहार म अपन पालतू कुकुर ल कोरोना के टीका लगवाए एक ग्रामीण पहुंचिस वैक्सीनेशन सेंटर। स्वास्थ्य कर्मी मन ले अपन कुकुर ल वैक्सीनेट करे के जिद म अड़िस ग्रामीण। मेडिकल स्टाफ के समझाइश के बाद भी विवाद करत हाथापाई म होइस उतारू। बताए जावत हे कि ग्रामीण रामायण सिंह शराब के नशा म रहिस धुत। मुख्यमंत्री हाट बाजार क्लिनिक योजना ह बनाइस रिकॉर्ड। ये योजना ले 51 लाख लोगन के होइस मुफ्त इलाज। स्वास्थ्य विभाग कति ले जारी आंकड़ा अनुसार प्रदेश भर म अब तक 1,11,000 हाट बाजार क्लिनिक के करे जा चुके हे आयोजन। महासमुंद जेल के विचाराधीन बंदी यादराम ठाकुर जिला अस्पताल से होइस फरार। 14 सितंबर के पेशी के दौरान अचानक तबीयत खराब होए म इलाज बर ले जाए के दौरान बंदी ह बाथरूम जाए के बहाना म होइस फरार। ड्यूटी म तैनात प्रहरी अमलदास तिर्की ल तत्काल प्रभाव से करे गइस निलंबित। भिलाई टाउनशिप म मैत्री बाग तीर स्थित जल उद्यान शोधन केंद्र म मिलिस 12 फीट लंबा अउ 15 किलो वजनी अजगर। एक विशाल अजगर देख दहशत म आइस जल शोधन केंद्र के गार्ड। रेस्क्यू के दौरान स्नेक कैचर ऊपर अजगर ह करिस हमला। बाइक अउ टार्च के रोशनी म रेस्क्यू कर शिवनाथ नदी म छोड़े गइस सुरक्षित। बेमेतरा नांदघाट थाना क्षेत्र म बुजुर्ग बुधारी निषाद के टंगिया से हत्या कर आरोपी राम अवतार निषाद खुद थाना म जाके करिस सरेंडर। नांदघाट थाना क्षेत्र म बाढ़त अपराध, कानून व्यवस्था ऊपर उठत हे सवाल। पुलिस प्रशासन अपराध ऊपर अंकुश लगाए म नइ हे सक्षम। महंगाई के मुद्दा म भाजपा अउ कांग्रेस दुनों हे आमने-सामने। पाछू दिन कांग्रेस प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम ह पेट्रोल के दाम ल लेके केंद्र सरकार ऊपर लगाए रहिस आरोप। पलटवार करत सांसद सुनील सोनी कहिस, पेट्रोल डीजल सस्ता नइ करवा सकय त इस्तीफा दे के घर म बइठ जाय, मोहन मरकाम। कोरबा उरगा थाना अंतर्गत ग्राम दादरकला के जंगल म नर कंकाल के पाए गइस कुछ अवशेष। मौका म पाए गए कपड़ा के आधार म गिरधारी लाल यादव के रूप म होए हे पहिचान। जांच म जुटिस पुलिस। जशपुर बगीचा ब्लॉक म स्थित हाई स्कूल बिमड़ा के लिपिक ल संयुक्त संचालक ह करिस निलंबित अउ हटाए गइस प्राचार्य। त उहें छह व्याख्याता मन ल कारण बताओ नोटिस करे गइस जारी। बता दन, सहायक ग्रेड 2 अंजनी खरे अउ प्राचार्य थॉमस खलखो के खिलाफ शिक्षक अउ छात्र मन ल प्रताड़ित करे के दिए गए रहिस शिकायत। कोरबा करतला जनपद पंचायत अंतर्गत ग्राम पंचायत सुपा तराई म ग्राम सभा के बैठक के दौरान भरभरा के गिरिस छत के प्लास्टर, नीचे मौजूद ग्रामीण पंच होइन चोटिल। हादसा के बाद मचिस हड़कंप, घायल मन ल अस्पताल म कराए गइस भर्ती। कोंडागांव फरसगांव ब्लॉक के बड़े डोंगर वन परिक्षेत्र म होवत हे अवैध कटाई। कुंभकर्णी नींद म सोवत वन विभाग के अधिकारी कर्मचारी मन के नाक के नीचे हाटचापाई के जंगल म होवत हे अवैध कटाई। वन विभाग के उदासीनता से अवैध कटाई ऊपर नइ लगत हे लगाम। सर्वदलीय मंच के सदस्य शैली भाटिया के जनप्रतिनिधि मन मनाइन जन्मदिन अउ सिमगा रेस्ट हाउस म निगम आयोग सदस्य गणेश ध्रुव अपन साथी मन संग पहुंच के शैली भाटिया ल जन्मदिन के दिहिन बधाई। ये दौरान सर्वदलीय मंच के सब्बो सदस्य अउ आसपास के जनप्रतिनिधि मन रहिन उपस्थित। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।